भारतीय जनता पार्टीचे वेगवेगळे मोर्चा जे आसात त्या सगळ्या मोर्चांचे डिक्लेरेशन हे आम्ही सुरू केल्ले आसा। कोविड-19 हे पॅन्डेमिक जाल्यामुळे आमचे बरेचशे ऑर्गनायझेशनलचे हे जे वेगवेगळे अपॉइंटमेंट असल्यो ते थोडेसे डिले झाले। गेल्या आठवड्यात आम्ही ST मोर्चा, किसान मोर्चा यांचे डिक्लेरेशन केल्ले आसा। आज आम्ही आमचे SC मोर्चा अनुसूचित जमाती जाती अनुसूचित जाती या मोर्चाचे आज आम्ही हांगा डिक्लेरेशन करतात। आमचे ह्या मोर्चाचे अध्यक्ष म्हणून सिद्धेश बाबूराव पेडणेकर हे आमचे जुने कार्यकर्ते आसात। गेल्या पयल्या एका टर्माचेर ते ST मोर्चाचे सेक्रेटरी असले, गेल्या टर्माचेर ते जनरल सेक्रेटरी असले। पेडणे म्युनिसिपालिटी जी आसा ह्या म्युनिसिपालिटीचे जे वायस चेअरमॅन असले, आता काउन्सिलर आसात। आणि ऑल गोवा दलित महासंघ जो आसा ते ऑल गोवा दलित महासंघाचे ऑल गोवाचे ते ट्रेजरर आसात। आणि त्यांची आज हांगा आमचे या SC मोर्चाचे अध्यक्ष म्हणून हांव भारतीय जनता पार्टी गोवा प्रदेशा वतीन त्यांचे डिक्लेरेशन करता। आपल्या पूर्ण समितीचे गठन ते 15 दिसा भितर करतले। हांव आमचे गोंय राज्याचे उपमुख्यमंत्री बाबू आजगांवकर यांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करचे। भारतीय जनता पार्टी या पार्टीचो मोर्चा अनुसूचित जाती जमातीचो मोर्चा अध्यक्ष आज आम्ही अपॉइंट केल्लो आसा पेडणेकराक। पयली सुवातेर तेजें अभिनंदन करता। भारतीय जनता पार्टी आज ही अख्ख्या गोंयांत अख्ख्या देशांत गांवांत पावल्ली आसा। आमची भारतीय जनता पार्टी अख्ख्या बहुजन समाजाक, बारीक समाजाक, सगळ्या लोकांक बरोबर घेऊन वचपी पार्टी। आणि ती हर एक मना भितर हर एक पावलां ती स्ट्रॉंग जावची आणि स्ट्रॉंग जावची हाचो भितर आमचो प्रयत्न आसा। पार्टी स्ट्रॉंग आसाच कारण मेन म्हणजे अनुसूचित जाती जमाती भितर जे नेतृत्व आज दिला ते नेतृत्व खरोखरच एक बरें नेतृत्व आसा। तेणे सगळ्या भितरल्यान काम केल्लें आसा आनी हो पक्ष आमचो सगळ्यांचो आनी गोंया भितर या पक्षान बऱ्यांतलो बरो नेता आमचो डॉक्टर प्रमोद सावंत दिलो आसा।